नसीराबाद लगोठ कादिर बख्श मुगेरी जो रहवासी नौजवान 16 साल साजिद मुगेरी गंबद अस्पताल में फोत। नौजवान कारी कामण में मुब्तला पीउ खे बचाइण लाइ पंहिंजो जेरो ॾिनो हो। संदसि पीउ मंज़ूर मुगेरी पिणु 2 हफ़्ता अॻु कारी कामण सबबि गंबद अस्पताल में फोत थी चुको। नौजवान 2 हफ़्ता इलाज हेठि रहण बाद ज़िंदगी जी जंग हाराए वियो। नौजवान शादीशुदा हो। संदसि जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। हिन मूज़ी मर्ज़ खे रोकण लाइ हुकूमत के बि पाउ नाहिनि वरिता। इलाइक़े जा सभई माण्हू ही मूज़ी मर्ज़ गिड़काए वियो आहे। इलाइक़े जे सियासी समाजी अॻवाननि जीअं मुजाहिद ख़ासकेली अशरफ शाह, शरफुद्दीन पंभरी, सुल्तान मंगणे जो आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त कारी कामण खे रोकण लाइ अस्पतालनि में सहूलियत ॾेई माण्हुनि जी ज़िंदगी बचाई वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।